का हाल बा सुखरी। ठीक बा। बड़ा सुंदर यार अपना ग्राउंड लागता यार। गांव में कितना अच्छा लागता। हाँ सुंदर तो ग्राउंड लगता है भाई, लेकिन हमनी के शहर के हवा हमनी गाँव मुझे सलाह गुना बढ़िया बा। हर चीज के स्वस्थ हवा चाहे खान पान सब चीज बढ़िया बा। के बात तो तू ठीक कहता है भाई कि गांव में हमनी के शहर से बहुत सही बनी जाए, लेकिन देखो तनी हो कि गांव में भी शहर वाला प्रचलन चल रहल बा। ये तरी हावी हो रहल बा। वेस्टर्न कल्चर पहले शहर में आई और शहर से धीरे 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 हमनी के गांव में प्रवेश कर रहल बा। अब एकर का कहल जाओ, काहे हो रहल बा, एकर कई तरीके से एकर व्याख्या कइल जा सकेला। लेकिन समाज में अगर एक तरीका के तू बात करबो तो मूर्ख कहबो। यह 2025 के जनरेशन में गांव वाली बात करता रहे, लेकिन सच्चाई है बाहो कि हमनी के भारत के रीति रिवाज, पहनावा के, बोल चाल के, समाज में के तरी उठल जाला बैठल जाला, ये चीज के लोगन के ज्ञान खत्म होखल जाता। बड़ बुजुर्ग से बात के तरी कइल जाला, माई बाप से पेश कैसे आवल जाला।